कांग्रेस के प्रदेश प्रभारी सचिन पायलट ह रायपुर म प्रदेश पदाधिकारी मन के लीन हावे बैठका। लोकसभा चुनाव म प्रचार बर कार्यकर्ता मन ल दीन हावे बड़े-बड़े जिम्मेदारी। प्रदेश कांग्रेस के प्रभारी सचिन पायलट ह आज रायपुर पहुंचिन। इहां प्रदेश कांग्रेस के मुख्यालय राजीव भवन म प्रदेश पदाधिकारी और कार्यकर्ता मन के बैठक लीन। एमा बैठक म रायपुर लोकसभा सीट के प्रत्याशी विकास उपाध्याय, विधानसभा में नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज समेत दूसर बड़े नेता पदाधिकारी मन शामिल होइन। बैठक म सचिन पायलट ह किहिन कि अभी प्रदेश कांग्रेस डहार ले 11 में से छह सीट में उम्मीदवार मन के नाम के घोषणा करे जा चुके हे, जेमन के प्रचार अभियान भी शुरू हो गए हे। बांचे पांच नेता मन के उम्मीदवार मन के नाम के घोषणा जल्द करे जाही। हालांकि कार्यकर्ता मन ला ओहू क्षेत्र में भी अभी से प्रचार अभियान शुरू कर देना हे, काबर कि कांग्रेस के राष्ट्रीय नीति जौन हे या कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी जौन घोषणा करे हे, ओखर बारे में अभी से मतदाता मन ला बताना बहुत जरूरी हे। उनकर कहना हे कि केंद्र के भाजपा सरकार भ्रष्टाचार में डूबे हुए हे, एकर सेती जनता कांग्रेस ला सरकार के नेतृत्व सौंपे के तैयारी कर चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।